थःगु बिस्कं म्हसीका ब्वयाः मन, वचन व कर्मं थःत पानाः राष्ट्रिय कासामि कथं थःत धस्वाकादीम्ह छिसकर जिमि वडायाम्ह धाइदुगुलिं हरूले आफ्नो शैक्षिक यात्रामा अद्वितीय सफलता हासिल गर्नुभएको छ। हाम्रो समाजमा शिक्षा र मेहनतको महत्त्वलाई पुरस्कार हासिल गर्नुभएको छ। हनेबहलं हनेबहलंम्ह मय्जु रेबिका भण्डारी। राष्ट्रयात म्हसीकेगु जुयादीपिं थौं चाहिँ सम्मानित यानादीगुलिं वडालिसें छिकपिं दक्वसित यक्व यक्व भिन्तुना दु। थौं झी थ्व देशय् पक्का नं म्हिगः व थौंया अवस्था चाहिँ फरक अवस्था थ्यन ला धइगु चाहिँ झीसं महसुस यानाच्वनागु अवस्था दु। छाय्धाःसा उलिमछि झीसं चाहिँ झीगु सांस्कृतिक सम्पदा नाप स्वाःपिं, उलिमछि विज्ञत दुपिं, अले कला संस्कृति गायन क्षेत्रय् अझ विज्ञ यानादीपिं, अय्‌पिं दुगु थ्व देशय् थौं नकारात्मक खँत यक्व वइच्वंगु दु। चित्त बुझे मजिच्वंगु खँत यक्व दु। थ्व नकारात्मक सकारात्मकया दुने चाहिँ झीसं आः गथे यानाः न्ह्यःने वनेगु धइगु जनप्रतिनिधिया मूल दायित्व खः। थ्व दायित्वया दुने च्वनाः चाहिँ थौं कम से कम 27 वडा थःगु विकासया ज्यात चाहिँ न्ह्याकाः वनाच्वंगु हे दु। तर विकास नापं चाहिँ झीसं सामाजिक ज्यात गय् यानाः यंकेगु, अले सामाजिक क्षेत्रय् वइच्वंपिन्त चाहिँ गय् यानाः झीत चाहिँ संगठित यायेगु धइगु मू आजु खः। खय्‌त ला बागमती प्रदेशं नेवाः ताम्सालिङ निगू भाय्‌त नं मान्यता ब्यूगु खनाः झी तसकं लय्‌ताः हे जुइमाः। तर भाषायात जक चाहिँ अधिकार बियाः छु याये? व भाषा नाप स्वापू दुपिन्त चाहिँ आः मदय्‌क मगाःगु छु ले धाःसा रोजगार। रोजगार गन ले सा? रोजगार हे मदु। अले झीसं चाहिँ थौं उत्पादन याःपिं चाहिँ जनशक्तितय्‌त कन्हय् रोजगारमूलक यंकेत चाहिँ राज्यं छु व्यवस्था यात ले सा? थौं झी येँ महानगरपालिका दुने च्वनाच्वंगु अवस्था खन झी नकिं झीसं चाहिँ झीगु सर्वमान्य नेता पीएल सिंहया नामय् झीसं चाहिँ थौं 1 मिनेट मौन धारण याना। पीएल सिंह दुगु अवस्थाय् काठमाडौं महानगरपालिकाय् स्थानीय जनतात गुलि चाहिँ अन रोजगार दु ले सा? आः वयाः चाहिँ स्थानीय जनता गुलि रोजगार मदु ले सा धइगु चाहिँ झीसं स्वल धाःसा शून्य अवस्था जुइधुंकूगु दु। काय् मियाः च्यः न्याः धइगु झीसं चाहिँ सायद खँ न्यना नं जुइमाः। थौं झीगु महानगरपालिका सायद व अवस्थाय् थ्यनीगु अवस्था जुइधुंकूगु अवस्था दु। झीसं सुनानं अन चाहिँ प्रतिनिधि कथं चाहिँ झीसं अन सहभागी जुइ फुम्ह मदु। नेवाः ब्वनाः चाहिँ नेवाः रोजगार गन वनी ले सा? दीपक सर थन चाहिँ सायद चाहिँ व क्षेत्रय् चाहिँ एकदम लगानी यानाच्वंगु दु कि नेवाःतय्‌सं आखः ब्वनाः नेवाः भाय् कयाः ब्वना धकाः धाल धाःसा धात्थें चाहिँ झीसं चाहिँ रोजगार प्राप्त जुइच्वंगु अवस्था दु ला? थ्व क्वेसनेबल जुइच्वंगु अवस्था दु। अय्‌जूगु कारणं यानाः झीगु लागि झीगु चिज त झीसं चाहिँ अन काये मफुत धकाः धाल धाःसा कन्हय् झी पस्ताय् चायेमाःगु अवस्था जुइ। थौं यक्व चाहिँ वडा अध्यक्षतय्‌गु चाहिँ भूमिका खन धकाः धाल धाःसा नं स्थानीय वडा अध्यक्षतय्‌सं नं आः पिने वयाः वःपिं वडा अध्यक्षतय्‌गु हामी अप्वः जुयावंगु अवस्था जुल धाःसा थ्व वडाय् नं कन्हय् चाहिँ झीसं जन्म याःम्ह पति काय्‌मचा चाहिँ थनिम्ह पति प्रतिनिधि मजुल धकाः धाल धाःसा गथे जुइ? अय्‌जूगु कारणं यानाः झी याकनं हे छधी छप्पँ जुयाः चाहिँ झीगु बारे चाहिँ झीसं चाहिँ सोचे याये मफुत धकाः धाल धाःसा विकासया जक खँ ल्हानाः नं मजिधुंकल। कन्हय् चाहिँ लँ यक्व दय्‌कल। अन गाडी हे घुरे मजुल धाःसा व लँया छु भ्यालु? ततःघाःगु छेँ बने जुल, व छेँय् च्वनीपिं हे मन्त मन्त धकाः धाल धाःसा उकिया छु भ्यालु? थौं तेल भिसा धकाः झीसं चाहिँ अप्वःस्यां ख्वाः फ्वनेगु अवस्था जुइधुंकल। म्हिगः झी मस्तय्‌त चाहिँ ल्हाः ज्वनाः यंकाः चाहिँ का बाबु थ्व का हिँ, व का हिँ, थन का हिँ, असंयात चाहिँ अनसं धाइगु लानाच्वन खनी, अनसंयात असं जूगु लानाच्वन खनी। अथे यानाः चाहिँ झीसं स्यनेकने यानाः चाहिँ झीसं चाहिँ उइत चाहिँ ह्वना वयाच्वनाम्ह मचायात थौं वयाः चाहिँ झीगु इच्छा छु जुइगु धाःसा व मचायात पिने छ्वयेगु, अले झी नं पिहां वनेगु। फुक्कसिया इच्छा व जुइधुंकल कि व मचायात न्ह्याथे यानाःसां चाहिँ गथे यानाः उइत चाहिँ उयो पति ग्रेजुएसन याकेगु, अले न्हूगु पित छ्वयेगु, पित छ्वयेगु झी नं वनेगु धइगु पति अवस्था अय् जुइधुंकल धाःबलय् झी च्वनाच्वंगु थाय्‌त चाहिँ झीसं हे थःम्हेस्यां चाहिँ नकारात्मक ढंगं चाहिँ सोचे याये धुंकल। अय्‌जुयाः झीत आः माःगु छु ले धकाः धाःसा शिक्षा, स्वास्थ्य। यदि झी चाहिँ धात्थें दक्व चाहिँ शिक्षित याये फत, व शिक्षा गय् शिक्षा जुइमाल ले धाःसा रोजगारयुक्त शिक्षा जुइमाल। ब्व जक ब्वनाः मगात, ब्वने धुंकाः सर्टिफिकेट काये धुंकाः धकाः धाल धाःसा थन हे चाहिँ रोजगार जुइगु अवस्था जुइमाल नि। स्वास्थ्य, थ्व नसा चाहिँ थ्व स्वास्थ्य चाहिँ झीत चाहिँ थिकेगु स्वास्थ्य जुल कि, व थिकेगु स्वास्थ्यं यानाः चाहिँ झीसं थन उपचार हे याये मफइगु अवस्था जुइ धुंकल। राज्यया पट्टि चाहिँ गु अवस्था दु धाःसा, आः चाहिँ इन्सुरेन्सया पट्टि व्यवस्था वइच्वंगु दु। धायेबलय् थुइत गय् यानाः व्यापक रूपं यंकाः चाहिँ झीगु पट्टि, थःगु पट्टि स्वास्थ्य ख्यलय् नं झीत सेक्योर याइगु पट्टि चाहिँ आःयागु अवस्था जुइमाल। अय्जूगु कारणं यानाः चाहिँ मुख्य खँ छु ले धाःसा झी पट्टि चाहिँ छगू विश्वासया पट्टि सिर्जना जुइमाल। यदि झीसं थःथःम्हय्सित विश्वास याये फत धकाः धाल धाःसा पक्कै नं विचार आदान प्रदान जुइ। छिकपिं थें थन चाहिँ थौं विज्ञत दु। व विज्ञतय्त हयाः चाहिँ थौं चाहिँ यदि विचारयुक्त चाहिँ सट्टै सुरा दय्के फत धकाः धाल धाःसा पक्का नं चाहिँ अले तिनि विकासया पट्टि महसुस जुइ। व विकासत महसुस यायेगु लागि थौंकन्हय् विज्ञानया पट्टि समय दु। अय्जूगुलिं विज्ञानत आः गथे यानाः चाहिँ छ्यलेगु। आः इपिं युवात थन चाहिँ झीसं स्वल धाःसा विज्ञानय् जोडे जुयाच्वंगु दु। इमित चाहिँ स्मार्ट मोबाइलय् छगू दत धकाः धाल धाःसा सारा चिज वय्कःपिन्सं प्राप्त यानाच्वंगु दु। एआई नं झीत चाहिँ थौंकन्हय् चाहिँ अनुगमन यानाच्वंगु दु। एआई नं झीत माःगु कथंया चाहिँ झीत चाहिँ सुविधा बियाच्वंगु दुसा चाहिँ आः वयाः चाहिँ कन्हय् चाहिँ रोबोटिकया जमाना वये धुंकल। मनू नं मखु, रोबोटं ज्या याइगु पट्टि अवस्था जुइ धुंकल। अय्जूगु कारणं यानाः यदि झीसं पुलांगु पुस्तायात, न्हू पुस्तायात जोडे याये फत धकाः धाल धाःसा चाहिँ अले झीसं झीत म्हसीका यंके फइ, झीगु अधिकार प्राप्त याये फइ। अय्जूगु कारणं यानाः थ्व सम्मानित जूपिं मनूपिन्त फुक्कसित छथाय् छधी तयाः चाहिँ झीसं 27 वडापाखें चाहिँ थौं ब्यूगु प्रमाणपत्रयात उइत चाहिँ विचारया रूपं परिवर्तन याये फत धकाः धाल धाःसा पक्का नं झीसं झीत म्हसीके फइ। उलि धायेगु लागि चाहिँ थौं छत्वाः जक छिकपिन्त थन च्वनाः चाहिँ जिगु नवाना, अप्वः जूसा क्षमा याना बिज्यानादिसँ। झी दक्वं छधी जुइमा, झी दक्वं छप्पँ जुइमा, अधिकार जक मखु, रोजगारय् चाहिँ झी दक्वं निर्बल जुइ धासें जिं छत्वाः जक थन क्वचाय्के। सुभाय्।